नमस्कार. जो गोवा मेडिकल कॉलेज इन्सिडेंट झाला वेअर हेल्थ मिनिस्टर श्री विश्वजित राणे येऊन थंय एक सीन क्रिएट केली, एक ड्रामा क्रिएट केली, इन्सल्टिंग अँड अब्युजिंग एक डॉक्टर ऑन ड्युटी इज हायली कंडेमनेबल. आता हातून तो बारीक एनालाइज तर आम्ही करीत कशें जाला ते जाल्यार समथिंग कम्स आउट ऑफ इट. विश्वजित राणे एज हेल्थ मिनिस्टर ताका तर कोणे इन्फॉर्म केले की सम पेशंट हैज नॉट बीन एडमिनिस्ट्रेड प्रॉपर ट्रीटमेंट. सपोज प्रॉपर ट्रीटमेंट दिवना जाल्यार विश्वजित राणे एज मिनिस्टर फोन उखलून आयदर सुपरिटेंडेंट ऑफ GMC or head of the department of that particular section or even D9 फोन करूंक जातालो. अशें आसा, मातशे इन्स्ट्रक्शन दिया, चौकशी करा. तुवें थंय येवपाची गरज नाशिल्ली. आणि सेकंडली मिडिया घेऊन येवप दॅट मीन्स यू हॅड कम फॉर पब्लिसिटी, एक ड्रामा क्रिएट करपाक. अनफॉर्च्युनेटली इट हॅज बॅकफायर्ड ऑन यू. आणि सेकंडली डॉक्टरान तर कितें राईट केला रॉंग केला, यू शुड हॅव ऑर्डर्ड फॉर एन इन्क्वायरी. दॅट इज अ सेपरेट इश्यू. बट तू थंय येऊन एक सीन क्रिएट करप ओनली फॉर सेल्फ पब्लिसिटी. आणि दुसरें तू म्हणटा की गरीब लोकांक लागून गोवा मेडिकल कॉलेज और आपण एज हेल्थ मिनिस्टर आय विल एन्श्योर प्रॉपर ट्रीटमेंट टू गरीब लोक. इतलें तू दाखयता गरीब लोकांक जाल्यार इट डज नॉट मॅच विथ युअर कंडक्ट एज TCP मिनिस्टर. कित्याक एज टाउन अँड कंट्री प्लॅनिंग मिनिस्टर तुवें गोंयचे सगळे जमनी काढून कन्वर्ट करून सगळे श्रीमंत लोकांक फायदो केलो, तेन्ना तुका गरीब लोकांचो उगडास येवना. सो हातून दाखयता दॅट यू आर कॉन्ट्रडिक्टिंग युअरसेल्फ. You're just now claiming that you were trying to protect the interest or trying to give good treatment to the poor people. I condemn it. गोंयच्या लोकांनी कंडेम केला आणि डॉक्टर प्रमोद सावंताक रिक्वेस्ट करता फक्त सांगून की दोतोर वोंट बी सस्पेंडेड इज नॉट इनफ. टेक एक्शन अगेन्स्ट द मिनिस्टर अँड दॅट मीन्स ड्रॉप द मिनिस्टर, सॅक हिम. देव बरें करूं. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.